कई लोग तो जागरण में जावा वास्ते जावे हो कि घरे जावां तो ठीक रे बाद में। मोसो वाट जोवे बापजी। ओ हो हो। वो तो ओटी पड़ियो, कोई को ले जावे नी, इंच भर आगो नी हरकावे। आया हो मानव जीवन में और मानव जीवन रो आनंद नहीं लियो, तो वो मानव जीवन कोई काम रो नहीं है। महापुरुष लिखे हैं संत कबीर, नैनो बन जा नौनका राई के भाग 20, और बीसन के 20 बने जद मिले जगदीश। भगवान नी राळे रोळे नहीं मळे, भगवान तो घणा दोरा मळे। नरसी जी 14 करोड़ री माया लुटाई जणो भगवान मळिया। कित्ता करोड़ री? 14 करोड़ री माया लुटाई नरसी जी जणो भगवान मळिया, ने वो ही दुख देके मळिया। मीराबाई ने महल छोड़ा, पछे भगवान मळिया। कर्माबाई भूखा मरी, पछे वणा ने भगवान मळिया। राजाराम जी बापजी 16 होगरा हूँ एक होगरा माथे आया जणो भगवान मळिया। ये संतों की महिमा है साहब। राजा साहब देखियो कि कोई तो कोई करी, 16 होगरा, आठ आप जीमे, आठ कुत्तों ने, 16 रा कीधा आठ, चार आप जीमे, चार कुत्तों ने, चार रा कीधा दो, दो मूं एक कुत्ता रे ने एक आपरे, एक रे माथे आया, लारे पीछो करियो, एक मूं आधो आप और आधो राजा। आइन पगोर में पड़ियो के बापजी गलती वेगी जिंदगी में। वणा रा दुनिया में नाम अजर और अमर वे। आज ही वणा रा अठे में फोटू लागोड़ा है। अपणे कोई पड़दादा रा, लकड़दादा रा कठी फोटू वे तो बतावजो। है? है ही कोनी। बहुत मोटी बात है बापजी। ये संतों रा फोटू, एकण रंगा, एकण वरणा, एकण घाट घड़िए और तपधारियां रा देखो तमाशा, लोग खमा खमा करिए। हरि भजन के कारण या मानुष तन देह धरी है तो परमात्मा रा अंश वणे अण धरती रे माथे आया है। जको अणा ने पहचानिया, वणा रा बेड़ा पार वे गया है। तो महापुरुष लिख रिया है, ये सतगुरु दाता मिल्या खिलाड़ी, गुरु राजेश्वर मिल्या पसारी। ए थोड़ो कहणो हो गुरु जी वाळो कीजे रे मन, थोड़ो नैनो वण में रीझे, मन नैनो वण में रीझे। ए हा। जय हो गुरुदेव। बोले राजेश्वर भगवान की, बोले श्री खीमज मात की। एक बार आगे से लगा के पीछे तक थोड़ी थोड़ी ताली बजा दो, सगळा ही भगत आनंद के साथ में। जय हो। अरे लावो ले लो भक्ति रो अवसर, मिले नी बारंबार। ये सतगुरु दाता मिल्या खिलाड़ी रो, बिन गुरु माने मिल्या पसारी। ए कहणो गुरु जी वाळो कीजे रे मन, थोड़ो नैनो वण में रीझे, मन नैनो वण में रीझे। ए आ। ए चोरी जारी, ए चोरी जारी, अरे चोरी जारी, जीवां री हत्या, ए पेला तज दीजे भाई, ए पेला तज दीजे, ए आ। ए चोरी जारी, जीवां री हत्या, ए पेला तज दीजे, भाई मारा, ए पेला तज दीजे, ए आ। ए शीश उतार धरो गुरु आगे, शीश उतार धरो गुरु आगे। जद मारो सायब रीझे रे मन, थोड़ो नैनो वण में रीझे, मन नैनो वण में रीझे। ए आ। माया नगर में हाट हीरों री, जिण सु निर्मल रीझे बाई, जिण सु निर्मल रीझे। ए काया नगर में हाट हीरों री, जिण सु निर्मल रीझे भाई म्हारा, जिण सु निर्मल रीझे। हाट हाट में हीरा भरिया है, हाट हाट में हीरा भरिया है। पर बिना टेम मत लीजे रे मन, थोड़ो नैनो वण में रीझे, मन नैनो वण में रीझे। जय हो। ए सोना सूं, ए सोना सूं, ए सोना सूं सवायो वणजे, कंचन महल सुणीजे, थारा कंचन महल सुणीजे। कंचन महल मोक्ष रा साजा, कंचन महल मोक्ष रा साजा। झरणों रो झोळ झड़ीजे रे मन, थोड़ो नैनो वण में रीझे, मन नैनो वण में रीझे। सोवनी शिखर पर धजा फरूके, गगन मंडल धरणीजे, थारो गगन मंडल धरणीजे। रामानंद रा बणे कबीरा, रामानंद रा बणे कबीरा। थोड़ो समझ समझ पग दीजे रे मन, थोड़ो नैनो वण में रीझे, मन नैनो वण में रीझे। ए बीज ने थावर रूड़ो वार म्हारा वीरा, बीज थावर रूड़ो वार रे। बीज ने थावर रूड़ो वार म्हारा वीरा, बीज थावर रूड़ो वार रे। आपां जमो जगायो गुरुदेव रो, गुरुजी महाराज, जमो जगायो गुरुदेव रो, गुरुजी महाराज। बड़े प्रेम के साथ में जयकारा बोले अपने अपने माता पिता गुरुदेव की। ए हक रे मारगिये हाल म्हारा वीरा, हक रे मारगिये हाल रे। ए हक रे मारगिये हाल म्हारा वीरा, हक रे मारगिये हाल रे। अरे पगडंडी छोड़ो मती गुरुजी महाराज, पगडंडी छोड़ो मती गुरुजी महाराज। ए हक रे मारगिये हाल म्हारा वीरा, हक रे मारगिये हाल रे। अरे पगडंडी छोड़ो मती गुरुजी महाराज। पगडंडी छोड़ो मती गुरुजी महाराज। बोलो श्री खीमज मात की। ए तज कोटों री वाड़ वीरा, तजो कोटों वाली वाड़ रे। तज कोटों री वाड़ वीरा, तजो कोटों वाली वाड़ रे। ए थोड़ा भायों ती भावे मळो गुरुजी महाराज, भायों ती भावे मळो गुरुजी महाराज। बोलो राजेश्वर भगवान की। कर समदों से हेत वीरा, कर समदों से हेत रे। कर समदों से हेत वीरा, कर समदों से हेत रे। ए थे नाडोले नावो मती गुरुजी महाराज, नाडोले नावो मती गुरुजी महाराज। हाँ जी, हाँ जी। अरे बोलिया गुरु पहलाद म्हारा वीरा, बोलिया गुरु पहलाद रे। ये भजन में भरती होवो गुरुजी महाराज, भजन में भरती होवो गुरुजी महाराज। ए सोवनी शिखर पर ध्वजा फरुके, गगन मंडल धरणी रे, मारो गगन मंडल धरणी रे। रामानंद रावण कबीरा, रामानंद रावण कबीरा। समझ समझ पग दीजे रे मन थोड़ो नैनो वण मेरी रे, मन नैनो वण मेरी रे। बोले अपने अपने मात पिता गुरुदेव की, बोले खीमज मात की, होनाणा भैरूनाथ की।